ॐ नमः शिवाय नमस्कार श्रावण सोमवार विशेष मध्ये श्रवण करत आहात शिवाष्टोत्तर शतनाम स्तोत्र ॐ जय शम्भो विभो रुद्र स्वयं भो जय शङ्कर जयेश्वर जये शान जय सर्वज्ञकामद नीलकण्ठ जय श्रीद श्रीकण्ठ जय दुर्जटे अष्टमूर्तेऽनन्तमूर्ते महामूर्ते जयानग जय जयपापहरानङ्गनिस्सङ्गभङ्गनाशन जय त्वं त्रिदशाधार त्रिलोकेश त्रिलोचन जय त्वं त्रिपथाधार त्रिमार्ग त्रिभिरुर्जित त्रिपुरारे त्रिधामूर्ते जयैक त्रिजटात्मक शशि शूलेश पशुपाल शिवाप्रिय शिवात्मक शिवश्रीद श्रीद सुरुच्छिशतनो जय सर्वसर्वेश भूतेश गिरीश त्वं गिरीश्वर जयग्ररूपमीमेश भवभर्ग जय प्रभो जय दक्षाध्वरध्वंसेनन्दकध्वंसकारक रुण्डमालिन्कपालिन्स्तनं भुजङ्गजिनभूषणम् दिगम्बर दिशान्नाथ व्योमकेश चिताम्पते जयाधार निराधार भस्माधार धराधर देव देव महादेव देवतेशादिदैवत वह्निवीर्य जयस्थानो जयायो निजसम्भव भव शर्वमहाकाल भस्माङ्गसर्पभूषण त्र्यम्बकस्तपते वाचां पते भो जगताम्पते शिपिविष्टविरूपाक्ष जय लिङ्गपुशध्वज नीललोहितपिङ्गाक्ष जय खट्वाङ्गमण्डन कृत्तिवास अहिर्भुज्ञ मृडानीश जटाम्बुभूत् जगद्भ्रात् जगन्माता जगत्तात जगद्गुरो पञ्चवक्त्र महावक्त्र कालवक्त्र गजास्यवृत् दश बाहु महाबाहु महावीर्य महाबल अघोरघोरवक्त्र त्वं सद्गुजात उमापते सदानन्द महानन्द नन्दमूर्ते जयेश्वर एवमष्टोत्तरशतं नाम्ना देवकृतं तु ये शम्भोर्भक्त्या स्मरन्ती शृण्वन्ति च पठन्ति च